जय गुरुदेव. ಗುರುದೇವಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದನ स्टार्ट करता. पुराणाक दंडवत प्रणाम. मग कृष्णाला मागून घेता की अशीची आम्ही मेळतर अबो इतले लायक कोण तुम्ही श्लोका पुरे म्हणटसाची आय एम व्हेरी हॅपी. आणि हांव हे मस्त नम्र विनंती करता की मेगेले कसले चूक जाल्यार म्हाका माफ कराची. आणि अशीच आम्ही वटू मेळ न्हू कृष्णाला गुणगान करून आम्ही तागेल विषय ऐकूतच रावया. आता हे भागवत पुराण कोंकणीचे भागवत गीताचे मूळ तत्व म्हळ्यार बेसिक्स ऑफ भगवत गीता सिरीजाचे तातूंत एक मुख्य विषय म्हळ्यार मेटेरियल नेचर अँड टाइम म्हणून एक थीम आसा. वन सेकंड. त्या थिमाचे एक पार्ट म्हळ्यार प्रकृती आणि काल म्हळ्यार वेळ आणि आमगेले प्रकृती म्हळ्यार द नेचर. आता सुरवेज क्लासा भितर तुम्ही प्रकृती, देवाल शक्ती, युनिवर्स म्हळ्यार ब्रह्मांडाचे आणि हे होल मटेरियल क्रिएशन म्हळ्यार भौतिक सृष्टी हाजे तुम्ही आयकल्यांची. आणि आम्ही आज एक मस्त इम्पॉर्टंट महत्वपूर्ण विषयावर चर्चा करताची. ईच युनिवर्स इज क्रिएटेड, मेंटेन्ड आणि डिस्ट्रॉयड. म्हणजे 3 पार्ट्स असता प्रत्येक ब्रह्मांडाचे. उत्पन्न जाता, स्थित जाता म्हळ्यार इट इज मेंटेन्ड, स्थापन जाता त्याची. आणि मागीर ताचे पालन जावन ताचे लास्टाक म्हळ्यार ताची पुन्हा पुन्हा ताचे नाश जाता म्हणून. हाजवेरी आता भागवतम म्हणतो आणि श्रीमद भागवतम आणि भगवत गीता भितरी कसं आमकां कोळ येता. शिला प्रभुपादान आमकां कसं हाजवेरी मार्गदर्शन दिताची हे सांगचे एक नम्र प्रयत्न करता साजी. हो विषय कोळ घेतला ना आमकी ह्या पुराय जगाची सृष्टी ताजे उत्पन्न कशें जाता, ताजे नाश कशें जाता आणि हे कोण करता म्हणून हाचे थोडेच पूण फॅक्ट्स क्लियर जाता. मस्त हॉट टॉपिक हे. हांव ते मस्त कन्साइज करचा ट्राय केला. 4 पार्ट्स भितर केला. एक की मटेरियल नेचर म्हळ्यार सृष्टी आपोआप आमकां ती कसलेय करचा जायना, देवाल कृपा जाय आसता. पार्ट 2 भितर की क्रिएशन ऑफ द युनिवर्स म्हळ्यार ताजे स्टार्ट कोण करता, हू इज द क्रिएटर म्हळ्यार हू इज द मेंटेनर आणि मागीर डिस्ट्रक्शन म्हळ्यार प्रलय. हे 3-4 पार्ट्सा डिवाइड केला. फर्स्ट म्हळ्यार प्रकृती स्वतः स्वतंत्रपणे भगवंताले नियंत्रणाशिवाय काही करचाका जायना म्हणून. सो भगवद्गीताचे 9.10 श्लोका आसा जे मयाध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगत विपरीत वर्तते. मेटेरियल म्हळ्यार देव म्हणटा की मेटेरियल नेचर मेगेले डायरेक्शनान काम करता आसाची आणि पुरे मुव्हिंग पुरे हेल्थ मुव्हिंग अँड नॉन मुव्हिंग बिईंग्स तांगेल पुरे मॅनिफेस्टेशन म्हळ्यार ताजी निर्माण करचे आणि ताजे मेंटेन करचे आणि मागीर ताजे नाश करचे. हे हांव एक रूल शे वापस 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 क्रिएट करता आणि एनिहिलेट करता म्हळ्यार मेन मयाध्यक्षेन म्हळ्यार सुपरविजन ऑफ द गॉड म्हळ्यार भगवंतालेची नियमा अनुसार हे जाता आसा. प्रकृती स्वतः काही काम करचाका जायना. आता मशीन एक चलोवच्या खातीर आमकां ताजे एक ऑपरेटर जावका तशीची भगवंतूची हे पुरे कंट्रोल करता, तागेले नियंत्रण असता. आणि हे सायक्लिक म्हळ्यार एका पाटी जाल्ले आणि क्रिएशन जाल्ले हे जाल्ले इट इज सायक्लिक. सृष्टी निर्माण जाता आसता, स्थिती जाता आसता, ताजे मेंटेन जाता आसता आणि मागीर प्रलय येता. ब्रह्मांड एक पाटी उत्पन्न जाल्लेलीची पुनः चलता आसता तशीची म्हळ्यार क्रिएशन दाखून मेंटेनन्स दाखून डिस्ट्रक्शन हे पुरे रिपीट जाता आसता. आणि इंडिव्हिज्युअल्स म्हळ्यार आम्ही ह्युमन बिईंग्स लिव्हिंग बिईंग्स आमकांय काही तितले स्वतंत्रता ना. जीवा हांनी काही स्वतंत्र ना. भौतिक शक्ती रूपान तयार करता आसता म्हळ्यार मेटेरियल एनर्जी पुरे आमगेले फॉर्म्स रेडी करता. मात्र जीव आणि रूप म्हळ्यार ह्या दोन्हीची भगवंतालेची आदेशानच हे चलता. सो ऑल दिस एंटायर क्रिएशन इज फ्रॉम द लॉर्ड आणि भगवंतालेची म्हळ्यार सोल मेटेरियल फॉर्म्स हे पुराय देवालेची आदेशान डायरेक्शनान जाता. आता एक लॉ असल्यार ताजे एक लॉ म्हळ्यार एक जजय जावका आसता म्हळ्यार नियंत्रण करतलो, कंट्रोल करतलो, सुपरविजन करतलो, बरयतलो, ते शिकयतलो लॉ कोणी. तो तशीची प्रकृती हे पुरे म्हळ्यार रुल्स हे भगवंतालेची तांगेलेची नियंत्रणांतू आसा. आणि संक्षेप म्हणचे म्हळ्यार प्रकृती स्वतः काही काम करना. हे पुरे भगवंताला निर्माण आणि ते वापस घडता. मात्र भगवंतालेची शक्तीन ते चलता म्हणून. आता सेम भगवद्गीता 14.4 अंतू सेम वर्स आसा. सर्व योनेशी कौंतेय मूर्तया संभवंतीय
तासम ब्रह्म महद्योनीर अहम बीज प्रदापित. म्हणजे देव म्हणता की हांवची, आय एम द सीड गिविंग फादर. In all species of life, material nature is the womb and I am the seed giving father. म्हणजे क्रिएशन करच्या आम्ही लायक ताची प्रकृती कंपेअर करता हांगा गर्भा भितरी. सो गर्भ आणि शरीर हे भौतिक आमगेले तत्वांतुलेची निर्माण, प्रकृतीची निर्माण जाता. मात्र आत्मल जे स्पार्क आमगेल भितर येता ते मांत कृष्णाले तागेले एक दृष्टीनं आमगेल गर्भांतू तो दवरता. सो विथ वन ग्लान्स ही प्लांट्स इट इन द वूम आणि प्रकृती ते डेव्हलप करता. देन द मदर डेव्हलप्स द बेबी आणि आमगेल सुरवे जन्माचे इच्छेप्रमाणे हें पुरे जाता. आमगेल कर्माप्रमाणे, आमगेल इच्छेप्रमाणे, आमगेल लास्ट जन्माप्रमाणे. आता हे कंपेअर करताची परपटा भितर की एक फूल असता. फॉर एक्झाम्पल इफ देर इज अ फ्लावर आणि त्या फ्लावर देखून मस्त चांग सुवास येता असता. ते फूल विंगड आणि त्याची सुवास विंगड. तशीची देवान ही फुल्ल सृष्टी आमगेल खातीर केल्या. मात्र तांणी एक दृष्टीन क्रिएट केला, नियंत्रण करता तांणी. मन तांणी आमकां फ्रीडम दिला की तू कसं करचें आसा तुम्ही कराची म्हणून. आणि ताजेची तुम्ही भोगता आमी आसताची आणि ताजेनच आमगेल लाईफ आफ्टर लाईफ आमगेले क्रिएशन आमगेल जत्त असता. आता भगवद्गीता भितर 18.19 अगेन इट इज मेन्शन की हें निर्माण म्हळ्यार रिपीट क्रिएशन आणि डिस्ट्रक्शन जत्त असता. आत्ता क्रिएशन जाल्ले, निर्माण जाल्ले ते परमनंट केन्नाय आसना. रिपीट क्रिएशन प्रलय नाश, डिस्ट्रक्शन वापस प्रलय जाता. ताची श्लोक म्हळ्यार भूत ग्रामस एवं भूत्व प्रलयित रात्र गेम वस प्रार्था प्रभावते हरागमी. म्हणजे वापस ब्रह्माल एक दिवस येता, लिव्हिंग एंटिटीज वापस आम्ही लाईफ आमकां येता आणि मागीर ब्रह्माल रात्री येता, तेन्ना वापस आम्ही एनिलिएट. सो अगेन देर इज प्रलय. म्हणजे परपटा भितर बरयला की दिस कॉस्मिक मॅनिफेस्टेशन म्हणजे एंटायर मेटेरियल आमगेले ब्रह्मांड रिपीटेडली क्रिएट जाता आणि ताजे मेन डिस्ट्रॉयर म्हळ्यार काल. सो एज वेल एज ब्रह्माल डे एंड नाईट इज ऑल्सो मस्त डिटेल बरयला ब्रह्मा अंतु भितरी श्रीमद भागवतांतू की हें फुल्ल कालाचे निर्माण पुन्हा निर्माण आणि प्रलय जाता असता. आणि बुद्धिहीन जाण म्हळ्यार हू डोंट हॅव ऑर हू हॅव नॉट कम इन टू कृष्णा कॉन्शियसनेस हांकां ब्रह्मांड आसचे थोडे जाण अशी म्हळ्यार व्हेरी दे जस्ट गो आफ्टर लाईफ आणि वापस सकलची स्तराची येताची कर्म कोर पावताची वापस. मात्र सम ऑफ देम इवन गो टू स्वर्गलोक आणि अगेन वापस सकल पडताची. मात्र बुद्धांत जाण. सो इट इज सेड द इंटेलिजंट पीपल दे आर द वन्स हू कम टू कृष्ण चेतना. म्हणजे तांणी कृष्ण चेतना प्रवेश करताची आणि देवाल हे सेवा करून चॅन्टिंग करून तांणी ह्या जन्म मरणा मुक्त जाताची आणि वापस कृष्णा लेगी पावताची. सो शिकवण कसं म्हणतो आमकां एक चान्स मेळटा ह्या ग्रहार येवचे आणि आम्ही परमात्मलेची अंश आसाची आणि आता भौतिक जगतार आयल्यांची आणि कृष्णान आमकां पेटयला हांगा. हें कळतरी एक कृष्ण सेवक जातरी आमकां तो वापस आपयता म्हणून. सो वी ऑल हॅव टू go back to him, and for that the only thing that we can do is Krishna Aradhana, Krishna Chaitanya, and we have to do all the devotional service and the chanting and pure. So this part becomes the main म्हळ्यार आमगेले इंडिपेंडन्स आमकां खंयचेय ना. आता क्रिएशन ऑफ द युनिवर्स सेकंड भागवतां बरयला की कृष्णा इज द सोर्स ऑफ ऑल इन्कार्नेशन्स. म्हळ्यार Srimad Bhagavatam 1.3.1 it is written जाग्रहे पौरुषम रूपम भगवान महद अधिभि संभुताम षोडाश कालम अदौ लोक शिक्षय. म्हणजे सूत गोस्वामी म्हणता की स्टार्टिंग अंतू लॉर्ड एक्सपॅन्ड्स हिमसेल्फ एज पुरुषा मीन्स द सोल क्रिएटर आणि मागीर तागेल मेटेरियल पुरे इन्ग्रेडियंट्स येताची 16 मेटेरियल इन्ग्रेडियंट्स मेटेरियल ॲक्शन्स अँड दिस वॉज हाऊ ही क्रिएटेड द होल मेटेरियल युनिवर्स. आता देव फुल्ल ब्रह्मांडावर नियंत्रण करता असा एक्सपॅन्ड जाता असा. 3 पुरुषा ही बिकम्स 3 फीचर्स. सो फर्स्ट इज कारणोदक्षाय विष्णू, सेकंड इज गर्भोदक्षाय विष्णू अँड थर्ड इज शिरोदक्षाय विष्णू. आता कारणोदक्षाय विष्णू शरीर आले
तागेल स्किन होल्स दाखून मस्त ब्रह्मांड निर्माण जाताची. सो दिस इज हाऊ क्रिएशन हॅपन्स. तागेले मस्त ब्रह्मांड निर्माण जाताची आणि प्रत्येक ब्रह्मांड दाखून एक देव येता, दॅट इज द गर्भोदक्षाय विष्णू. सो 3 टाइप्स ऑफ विष्णू अँड म्हणू गर्भोदक्षाय विष्णू त्या एक ब्रह्मांडा भितर प्रवेश करता. तशीची मस्त ब्रह्मांड निर्माण जाताची आणि नष्ट जाताची देवाल सुप्रीम इच्छे प्रमाणेची क्रिएशन, मेंटेनन्स अँड देन डिस्ट्रक्शन. हे नित्यबद्ध जायना म्हळ्यार अहंकार सेन्स एन्जॉयमेंट करताची मात सुप्रीम एन्जॉयर म्हळ्यार एकूची. सो दॅट इज द भगवंता. आता खंयचेय जाणाक कळता की तांगेल रिलेशन विथ द सुप्रीम म्हळ्यार वन्स ही कम्स टू नो, वन्स वी रियलाइज दॅट वी आर अ पार्ट अँड पार्सल ऑफ द लॉर्ड, तेन्नाची वी गेट दॅट अर्ज दॅट वी वॉन्ट टू गो बॅक टू गोलोक वृंदावन. वरलेल जायना वपास ते महत्तत्व म्हणटात ताका. सो एंटायर मटेरियल क्रिएशन आफ्टर डिस्ट्रक्शन gets parked in one part of the universe. गोलोक वृंदावन वच्चे वरलेल जायना वपास हे महत्तत्वांतूची सृष्टींत नाश वेळारी मेळण वताची आणि वपास सृष्टी निर्माण जाता त्या वेळारी त्यांनी महत्तत्व फॉर्म्स. महत्तत्व इज फॉर्म्ड आउट ऑफ 16 पार्ट्स म्हणून बरयला दिस चॅप्टर 1. श्रीमद भागवतन 1.3.1. So it is written ki 16 parts भितरी 5 gross material elements asachi. So that is bhumi, jala, agni, vayu, akash. हे पूरे वटू येऊन form 5 gross elements. Then there are gyanendriyas. Gyanendriyas म्हळ्यार आमगेले knowledge senses. So our ears, our skin, eye, nose, tongue. कर्मेंद्रिय म्हळ्यार आमगेले mouth, hands, feet, anus, genitals. आणि समन्वयक इंद्रिया म्हळ्यार mind, intelligence, manas म्हणटात ताका. So all these 16 elements, they come together and then they form this Mahat Tattva in the spiritual sky. आणि तांतू भितरी मस्त मस्त ब्रह्मांड जाता असताची. आता पुराय ब्रह्मांड क्रिएटर म्हळ्यार कारणोदक्षाय मीन्स ही इज द कॉज ऑफ द क्रिएशन. कारणोदक्षाय विष्णू तांगेले एक दृष्टीन मस्त ब्रह्मांड तयार जाता. फर्स्ट पुरुष कोण आशिल्लो? कारणोदक्षाय विष्णू. And then comes from his skin comes the Garbhodakshay Vishnu, and this Garbhodakshay Vishnu lies on the half of the universe. The universe create jalel half antu he lies in the water. Tagel body into full water, tagel body into tagel navel adakunu. There is a lotus stem which comes up, and then there is a Brahma which comes. My birthplace of Brahma, who is the father of all living beings. आता त्या लोटस स्टेमा भितरी विंगड प्लॅनेटरी सिस्टम्स असताची. सो स्वर्गलोक, अर्थली प्लॅनेट्स, सो सत्यलोक, तपलोक, जनलोक, महरलोक, स्वर्गलोक. सो दिस ऑल पार्ट ऑफ स्वर्गलोक. तशीची सेकंड पार्ट इज द भुवरलोक, दॅट इज अर्थली प्लॅनेट्स. सो भूलोक अंतरिक्ष म्हणजे स्पेस आणि प्लॅनेट्स बाकीचे. आणि मागीर पाताळ लोक म्हणजे दॅट इज अताल, विताल, सुताल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ. सो ऑल दिस आर पार्ट्स ऑफ दॅट 14 divisions of planetary system within the stem of the lotus. आणि मागीरी lower planet, the middle planet are the good people who stay. Of course the one who are very pious तांणी स्वर्ग लोक असताची. आणि असुरा आणि तांणी विंगड म्हणजे low lying people, materialistic living people, they are in the lower planetary systems. आता गर्भोदक्षाय विष्णू दकुनु शिरोदक्षाय विष्णू. Shirodakshay Vishnu is the next one who is the Paramatma. So that Paramatma becomes a part of all living beings. He is the Hari. So he is the Paramatma. And tangelantu dakunu universe anike expand jatta asta. So this is the very large, very quick picture that I am giving you. Karnodakshay Vishnu aggregates pure mahatvata ingredients, 16 material elements. Garbhodakshay Vishnu who enters each universe which is formed. Shirodakshay Vishnu who is the Paramatma of every material object. आणि हे ज्ञान कोणा मेळटा ते श्रीमद भागवतमा बरयला की द पर्सन हू गेट्स दिस नॉलेज बिकम्स फ्री फ्रॉम बर्थ, डेथ, डिजीज अँड ओल्ड एज. आणि कसले पॉसिबल ना, हे पुरे पॉसिबल ना विदाउट पुरुषा. अँड दॅट पुरुषा इज द लॉर्ड हू इम्प्रेग्नेट्स म्हणजे ते वुंबा भितरी ते इम्प्रेग्नेट करता आणि प्रकृती डिलिव्हर करता. हे पुरे पॉसिबल बिकॉज ऑफ द पोटेन्सी ऑफ द लॉर्ड. देवानाच हे पुरे करचे क्रिएशन. इट इज सो ब्युटिफुल. पुराणान हे वर्स वाजी याची श्रीमद भागवतम 1.3.1. कृष्णा इज द सोर्स ऑफ ऑल इन्कार्नेशन. इट इज व्हेरी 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 ब्युटिफुल. दोन आणि असाची वर्स इज 2.6.42.
आणि 6.16.37 या दोन्ही वर्सांतू तेंच बरयला की महाविष्णू कशी इनन्युमरेबल युनिवर्स कशी हाडता आणि महाविष्णू कशी तागेले एक ल्हानसान हे फुल मेटेरियल नेचर क्रिएट करता कशी कालाची हे तांतू एनर्जी येता बिकॉज काल इज द एनर्जी ऑफ द लॉर्ड आणि हे क्रिएशन फुल मोशना भितर वता आणि आम्ही तांतू भितर खाली एक सान अंश तांतूय आमकां कृष्ण चैत्र येऊ ते आमकां कळना की आम्ही कृष्णालेच पार्ट म्हणून आणि आम्ही तांतू भितरी भोंवतो आसताची टिल वी कम टू कृष्णा कॉन्शियसनेस. सो नेक्स्ट इज ऑन द मेंटेनन्स. मेन म्हळ्यार मेंटेनन्स मस्त इम्पॉर्टंट. भगवद्गीता 15.13 गम अविश्य च भूतानि धर्मम्या अहम ओजस पुष्णामि चौदस सर्व सोमो भूत्वा रसतमक रसात्मक म्हळ्यार देव म्हणटा की हांवाची प्रत्येक प्लॅनेटा भितर आसा म्हणून आणि मेगेलीच ती एनर्जी आसा जेणे करता प्रत्येक प्लॅनेट इट इज स्टँडिंग इन द स्पेस. सो जस्ट इमॅजिन आम्ही अशी पळयताची सन मून ऑर वी कॅन सी ज्युपिटर समटाइम्स मार्स वी कॅन सी समटाइम्स मात्र आमकां हें बिलकुल गोतना आसता की लॉर्ड इज होल्डिंग द प्लॅनेट्स तांगेल हाता भितर धरला तांणी. तो तांणी म्हणटा आसची इन दिस 15.13 that I enter each planet and my energy they stay in orbit. त्या ऑर्बिटांतू मेगेलेची शक्तीन तांणी थंय आसची म्हणून. I become the moon. ही इज टेलिंग की हांवाची चंद्र जत आसा आणि सप्लाय द ज्यूस ऑफ लायफ टू ऑल वेजिटेबल्स. आमकां हें बिलकुल ज्ञान ना. आमी वी आर जस्ट इटिंग वेजिटेबल्स वी आर डुईंग लायफ इन अ नॉर्मल वे मात्र हें कोण क्रिएशन तें आमगेलें आनी it is just by reading the Bhagavad Gita, all thanks to Srila Prabhupada and Guru Maharaj that we are able to get to know this. आता हे परपटा बरयला की देव म्हणटा असं मेगेल एनर्जी शिवाय nothing can exist and nothing can be maintained. So this is 15.13 Bhagavad Gita. So this we have come from independence आमकां ना क्रिएशन कशें जावचें तें आमी आयकलां. आतां मेंटेनन्सय आमगेल हाता भितरी ना. तो भागवत भगवान एक प्रत्येक ग्रहांत आसा आणि तांगेल स्थिती थंय धरता. तांगेल म्हळ्यार ही होल्ड्स द प्लॅनेट्स इन द युनिवर्स. आतां परमात्मा पुराय ग्रह ब्रह्मांड जीव पुराय भितर पुराय जाणां भितर वास करता आसा. आमगेल भितर ही जीव आशिल्ले ते दोळताय आमकां म्हळ्यार सपोज समबडी वॉन्ट्स टू फ्लोट हे परपटा बरयला की आमकां जे दोळताय आमगेले लायफ आसा म्हळ्यार सोल इज इन अवर बॉडी ते दोळताय आमी उदका भितरी आमी वी कॅन फ्लोट इन द वॉटर. मनीस मात्र एक पटी मेल्ल की और मरण पावतरी इमिजिएट उदका भितरी बुडता सकल. सो वी आर नथिंग विदाउट द सोल. द बॉडी इज जस्ट नथिंग विदाउट द सोल. आमगेल भितर जीव आसा ते दोळटाय आमकां पुराय आमी करता आसताचे आमगेले एक्टिविटीज तशीची ग्रहय पुराय आकाशांतू फ्लोट करता आसची आणि त्या देवाले सुप्रीम एनर्जी निमित्तची म्हणून अशी आमी त्या परपटा बरयला एक आमी अशी माती आमी घेवन अशी वयर उडयल्यार इट कम्स अँड फॉल्स ऑन अस अगेन रायट. इट सकल पडता वापस माती. तशीची ग्रह पुराय देवानची तागेल हातांत दवरला म्हणूची तांगेल ते जाग्यार स्थित आसची म्हणून. देवाले निमित्त सूर्यदेव. सो सूर्यदेव आमकां वत दिता आसा बिकॉज ऑफ द लॉर्ड आणि तशीची पुराय ग्रह घुंवता आसची देवा ना आसल्यारी पुराय ग्रह धुळी वयरीची आमी कशी धुळी वयर पडयल्या उडयताची देवाल ना देव ना आशिल्ली जाल्यार तशीच त्या प्लॅनेट्स सकल पडता आशिल्लीची आणि नष्ट जाल्यार तांणी दे वूड हॅव गॉट डिस्ट्रॉयड. आता चंद्र देवाले. सो लास्ट वर्स ही हॅज टोल्ड दॅट I am the one who gives the taste in the vegetables. चंद्र देवाल रूपेन कृपेन रांदेकाई आमकां फ्रेश मेळटा चांग टेस्ट तांचेता आमी पुराय जाणां देवान दिलेले तरकारी अवलंबून आसची मन ते रसात्मक कोण करता ते टेस्टी कोण करता ते देवाले चंद्र देवा वयचे इन्फ्लुएन्सानाची हे रांदेकाई रुची जाता. सो दिस इज रिटन इन द भगवद गीता. So this is so much knowledge that Srila Prabhupada is trying to give us. Tashichi 10.42 अथवा भूतेन किम ज्ञातेन त्व अर्जुन विष्टभयाम इदम कृष्णम एकम सेन स्थितो जगत. म्हणजे कृष्ण अर्जुनाक म्हणटा आसता की हे डिटेल्ड नॉलेज म्हळ्यार फुल्ल तुका जाय अशी डिटेल्ड नॉलेज हांव तुका दिता आसा
आणि हांवाची फुल्ल युनिवर्स सपोर्ट करता असं म्हणून. सो इन भगवद्गीता ऑल्सो इट इज रिटन आणि भागवतम अंती ಸೇಮ್ ಬರೆಲ್ಲ ಮತ್ತು ಅನಿಕೆ ಮಸ್ತ್ ಡಿಟೇಲ್ ಅನ್ ಬರೆಲ್ಲ. आता देवाक प्रत्येक ब्रह्मांड ಅದಕ್ಕೂನ್ परमात्मा जावन आसा. So every brahmand, there are multiple universes which are getting formed by शिरोदक्षाय विष्णू, कारणदक्षाय विष्णू आणि देव प्रत्येक ब्रह्मांड ಅಂತೂ परमात्मा जावन आसा. आता ब्रह्मा दाखवून सानी मुई, सो बिगेस्ट ऑफ द लॉर्ड टिल द स्मॉलेस्ट ऑफ द एंट, हे पुराय तांगेले निमित्ताची जीवन हे पुरे शोषण कोण करता आसा, इट इज भगवंता. असं मौर्ध्व म्हणतात कोणे तांगेले प्रमुख नाची. सो नो बडी इज अबाव हिम, तांगेले की सुपिरियर कोणे नांची आणि कोणे तांगेल इक्वल नांची. सो वी आर नो बडी इन फ्रंट ऑफ द लॉर्ड, सो वी आर सर्वेंट ऑफ द सर्वेंट ऑफ द सर्वेंट. कृष्णा निमित्ताची सूर्या काही पावर मेळटा असं आणि ब्रह्मांडाचे शोषण जाता असं त्या भगवंतालेची आम्ही जय जयकार करतो का. आता Vishnu, we know that he is maintaining the cosmic manifestation. At the last time ailinchi to pralay. So we heard about that nature, that purai control manari maintainer or the creator, everything is the Lord. And creation of the universe kash jalte ami aikalichi maintain kash karta asa. So the Lord is the one who is maintaining it, holding it in the planets in his hand. And now we come to destruction. The destruction manari pralay. First time when I spoke, I said that everything what is created sthita asta, it is maintained, and then pralay is inevitable. म्हणजे प्रलय जातलीची हे मस्त 100% असं. आता भगवद गीताची 11th चॅप्टर अंतू the Lord has shown his universal form to Arjuna. म्हणजे तागेल विराट रूप दाखयला. आता अर्जुनाक विराट रूप दाखयला. So Krishna is, we all know from the Brahma Samhita, Ishvara Parama Krishna Satchidananda Vigraha Anadiradir Govinda Sarva Karan Karanam. So we all know that he is the cause of all causes. म्हणजे कृष्णोची सर्व कारण कारणम. महाविष्णू तागेलेची अवतार तागेलंतू दखून ब्रह्मांड निर्माण जाता असं. आता अर्जुन कळले की कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड, तांगेल बेस्ट फ्रेंड आहे असं. सो आमक पुराय म्हळ्यार पीपल लायक अस शुड नो दॅट कृष्णा इज द सुप्रीम कंट्रोलर, कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड म्हणूची कृष्णानं तागेल महा अवतार और तागेल महारूप तागेले दाखयलेले टू अर्जुना. So that all earthly beings like us, when we read the Bhagavad Gita, आमकाय कळतले की कृष्णा what was the Virat roop. I am sure Puran वाजिला Bhagavad Gita, such a beautiful Virat roop that Arjuna also gets full he gets so improvised, or he just cannot accept it. तागेल दोळ बंद करता. सो तशीची आमगेल्या वरीच पुरा जाणांना एक्सेप्ट करका ताचे खातीर विराट धूप हांवें दाखयला म्हणटा भगवद्गीतांत. आता 11.32 इट सेज कालोस्मिन् लोकश कृत प्रवृत्तो लोकान समाहर्तम इह प्रवत्तः. So he is telling time is the destroyer. So in 11.32 it is mentioned that time I am. देव म्हणटा की हांवाची कालू, हांवाची डिस्ट्रॉयर, हांवाच हांगायला तुमकां पुराय जाणाक डिस्ट्रॉय करच्याक, विथ द एक्सेप्शन ऑफ यू द पांडवास. म्हणजे पांडवाक सोडून हांगा आशिल्ले पुराय सोल्जर्स तांणी पुराय जण मरण प्राप्त करतलीची म्हणून. तर परपटा बरयला की टायमाची इन्फ्लुएन्स कोणाकय करच्याक जायना. म्हणजे काल म्हळ्यार जगाच नाश करतलेची शक्ती. आणि अर्जुना हे गोतस आशिल्ले की कृष्ण परमेश्वर तागेल फ्रेंड तागेले निमित्त विराट रूप आमी पळयले, नाश करतल भगवंतोची म्हण गोतस आशिल्ले. जाल्यार तो म्हणटा आसा की हांव ह्या युद्धभुमीर आशिल्ले पांडवांक सोडल्यार बाकी पुराय जाणांले नाश जातलेंची म्हूण देव सांगता ताका. तू युद्ध करी, तू युद्ध कर नाका. मात्र कृष्ण म्हणटाची की म्हाका हांग युद्ध करतल पुराय जाणांक मरण प्राप्ती करतलींची इथे म्हळ्यार हे तांगेलेची प्लॅन. ही सांगता इट इज माय प्लॅन. whether you fight the war or you don't fight the war, it is their death is fixed म्हणून म्हणटा. तर अर्जुन युद्ध सोडल्यार तागेल मरण निश्चित असं म्हणटा. अर्जुनाक म्हणटा
की तू युद्ध सोड मात्र तांगेल मरण निश्चितच असं म्हणून. सो व्हॉट इज रिटन हिअर इज कालाची ही ईश्वर शक्ती आणि ईश्वरेलेची इच्छेप्रमाणे प्रत्येक जीवन मनुष्या भितरी नाश किंवा मरण हे निश्चित असं म्हणून. पुराय जनका काल रूपेन नष्ट करताची आणि यांची सृष्टील नियम. सो इट इज द प्रकृती ऑफ द सृष्टीज नियम की कोण जिवंत असं ताकेल मरण निश्चित असं म्हणून. सो दिस इज द लॉ ऑफ नेचर म्हणतात. आता एनिलिएशन. सो डिस्ट्रक्शन इज अ व्हेरी व्हेरी बिग वर्ड आणि ताजे मस्त डिटेलान आसा इन भागवतम. हांव ताजे एक मस्त संक्षेपात तुमकां सांगच्या ट्राय करता. कॅन्टो, दिस इज कॅन्टो 12. तो कॅन्टो 12 चॅप्टर 4 भितरी 4 कॅटेगरीज ऑफ युनिवर्सल एनिहिलेशन दे कॉल इट. म्हणजे फुल पुरा युनिवर्साचे नाश जेवचे, प्रलय येवचे एक्सप्लेन केला, मस्त डिटेलान एक्सप्लेन केला. एक फर्स्ट अंत भितर आसा म्हळ्यार 12.4.2. सो इट इज मेन्शन्ड अबाउट द ब्रह्माज लाईफ. आता कशी तांणी हे फुल डिस्ट्रक्शन. सो ब्रह्मा इज द क्रिएशन. At the same time, how Brahma is his lifespan, ताजेनाची डिस्ट्रक्शन जातात ताजे विषयी मस्त डिटेलान बरयला. दिस श्लोका 12.4.2 अंत बरयला की at the end of Brahma's life, the entire cosmic manifestation is annihilated. म्हणजे ब्रह्माले फुल लाईफ, ब्रह्मा लिव्स फॉर 100 years. 100 years ब्रह्मा लाईफ जाता तेन्ना हे पूर्ण ब्रह्मांड डिस्ट्रॉय जाता म्हणून बरयला. आता सुखदेव गोस्वामी परीक्षित राजाक सांगताची, परीक्षित महाराजाक समजयता आसाची कितले लायक कोन. सो नाव परीक्षित महाराज इज नाव सून गोइंग टू डाय. तांत भितरी हाऊ द सुखदेव गोस्वामी तांकां सांगता आसाची अबाउट द एनिलिएशन ऑफ द युनिवर्स. सो लुक एट द थॉट की एक मनशाक तागेलेची, सो हिज ओन लाईफ इज गोइंग टू एंड. And the Lord is, Sukhdev Goswami is telling him about the beautiful annihilation. So tagelle here kittle smaller, so he's trying to create that such a big cosmic manifestation is also getting destroyed, and we are just small part and parcel which are bound to die. तो काल हे ब्रह्मांडाले आयुष्य अंतुल वेळ असं कशी वत्तालो हे खंयचे प्रकारे सृष्टी नाश जाता ते एक तांणी सांगता आसाची. आता मस्त 4 टाइप्स I said it is done. नित्य म्हळ्यार कॉन्स्टंट इनहेलेशन, कंटिन्युअस रिपीटेड बर्थ डेथ आमगेले जाता आसता, हे मस्त ऑनगोईंग आमगेले. तशीची नैमितिका म्हणटाची म्हळ्यार ऑकेशनल. तांतू वी ऑल नो की 4 युगा आसा, सतयुग, त्रेतायुग, द्वापर युग, कलियुग असं. तशीची 1000 सायकल्स हे एक एक युगाचे 1000 सायकल जाता, then 1 day of Brahma जाता. So when 1000 cycles, there are 4 yugas. 1000 cycles of each of the yugas is 1 day of Brahma. ताका 1 कल्प म्हणटाची. ते 1 day केन्ना एंड जाता, when the day happens, when it starts, there is स्वर्गलोका हे मॅनिफेस्ट जाता, सो क्रिएशन जाता आणि एंड ऑफ द डे ऑफ 1 day of Brahma फुल प्रलय जाता. सो इट इज लॉंग टाइम फॉर 1 प्रलय टू हॅपन. आणि तशीची लॉर्ड नारायणा अनंत शेषार वयर निदोनू अखंड ब्रह्मांड, सो ही स्वॉलोज इट अगेन इनसाइड हिम. तिन्ही लोकाचे नाश जाता. सो दिस इज वन फॉर्म ऑफ occasional, it is called occasional naimitika type of pralay which happens. तशीची प्राकृती म्हणून third type of annihilation where Brahma is ताजे half. So Brahma lives for 100 years. So he says when his 2 half of lives 50 years jata, then the 7 tattva. So I told you about 7 tattvas which form the material nature: prithvi, jala, agni, vayu, akash, ahankar. ये पूरे destroy jata. And Brahmand, so Brahmand is called the cosmic egg or the universal egg. The full Brahmandache vinash jata. So that is again a different type of annihilation. So that is called prakritika, elemental destruction. And last malari atyantika, final one is where all the humans we come to know, we come out of the cycle of birth, death, disease and old age and mukti pauta. So that is the ultimate destination which we should all try to get annihilated by coming out of this world again and going back to Godhead. आता
स्मॉल तुमकां सांगचें म्हळ्यार ब्रह्मान 1 डे इज इक्वल टू 4.32 बिलियन years and Brahma's 1 night is equal to 4.32 billion years. म्हणजे तागेल एक डे आणि नाईट, एक तागेल दिवस आणि रात्री 8.64 billion years and his life is 100 Brahma years. So it is very, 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 very long life that he lives. And the pralay or the prakriti pralay, which I told, my third elemental dissolution, so that happens at the end of Brahma's lifespan of 100 years. But it's very, very, very long time. The last time. So time is Kal. Kal is again the silent controller. आमकां कोणाकय कळना टाइम खंय वता आसा, खंय नकून येता आसा. Who is controlling? So we are all, until we read the Bhagavatam. So Bhagavatam, Shloka 3.10.11. Maitreya Vacha Guna Vyaktikaro Nirvishesho Pratisthita Purusha Tad Upadanam Atma Nam Leela Yasratya. म्हणजे मैत्रेय म्हणटा असं की टाइम, एटर्नल टाइम म्हळ्यार अनलिमिटेड टाइम हे पुराय आमगेल 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचरा भितर आसा. मस्त अनंत आसा म्हळ्यार इट इज लिमिटलेस, बट इट वर्क्स अंडर द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड. इट इज द इन्स्ट्रुमेंट म्हणजे तागेले नियंत्रणा भितर आसा आणि तागेल पुरे पास्ट टाइम्स तांतू भितर जत्त आसा. सो ही इज द कॉज ऑफ क्रिएशन, मेंटेनन्स अँड डिस्ट्रक्शन. ही इज द काल म्हणजे सनातन काल. ही उत्पत्ती, स्थिती आणि नाश या तिन्ही कारणाचे मेन रिझन इज टाइम. आणि टाइम इज नथिंग बट अंडर द कंट्रोल ऑफ द लॉर्ड. आता काल सुरू केन्ना जाता, काल संपता केन्ना कोणाकय गोतना. भगवंतालेची निर्विशेष गुण आसा. सो इट इज वन ऑफ द मोड्स ऑफ गुणा. इट इज द गुणा ऑफ द लॉर्ड. हे पुराय करचे म्हणजे सृष्टीचे, स्थितीचे मेंटेनन्स, ते नाश कारण पुरे भगवंतालेची निर्विशेष गुण आसा. आता पंडित चाणक्यान सांगला इन दिस पर्पट दॅट कितलेय दुःख आमकां मेळ्ळो, कितले दुड्ड मेळ्ळा आमकां, म्हणटा टाइम आमकां त्या दुडवान विकत घेवच्याक जायना. सो वी कॅनॉट बाय with even million of dollars we cannot buy time. So time is something which we have to value, which we have to not lose out, and we have to spend time in the service of the Lord. आता जीव गोस्वामी म्हणटाची काल हे आमगेल केलेले कर्माचे म्हणजे सो काल which we get in our life is as a result of our action or our inaction. म्हणजे आमगेल रिएक्शन्स, आमगेल actions हे पुरे प्रकृती. सो इट्स द एक्सटर्नल एनर्जी ऑफ द लॉर्ड. वी आर द मार्जिनल एनर्जी ऑफ द लॉर्ड. आणि पुरे प्रकृती आमगेले actions or inactions that is in our control, because but that decides how we go about. So that freedom we are having. Mantra वापस आमी हे प्रकृतीक देवाले कंट्रोल आसाची. So with this I come back to my first shloka which I had told with regard to 9.10. कशी पुराई चराचरम पूरे कौंतेयालेची प्रकृती is in his hands. So material nature is working in my direction and under my supervision म्हणटा. म्हणजे क्लोजिंग आमगे प्रभुपादाल सिद्धांत कसं म्हणू, मेटेरियल नेचर हे पुराय बिल्ड जाता. सो मेटेरियल नेचर बिल्ड्स इटसेल्फ, टाइम डिस्ट्रॉयज इट and Bhagwan remains untouched. So in the end everything gets destroyed but one and only Bhagwan remains untouched. म्हणजे काल आणि प्रकृती हे दोन्ही बदलता असताची, मन भगवान हो निरंतर. So he'll always be there. So last I will end this with one important shloka, Bhagavatamache 12.4.40. हे मस्त ब्युटिफुल श्लोका, 12th canto, 4th chapter, 40th verse, कि संसार सिंधुम अति दुष्टाराम उत्तीरसो नान्य प्रावो भगवत पुरुषोत्तमस्य लीला कथा रास निषेवाम अंतरेण पुंसो भावेद विविध दुःख दवर्दस्य. एक person who is suffering in the fire of countless miseries. So like how we are suffering in the countless miseries, आणि आमकां अशी एक डिझायर आसा की we will surmount this ocean of material existence and we will get so Lord says that whoever is very miserable, so we are all miserable, but who desires to cross this ocean of material existence
there is no other boat. म्हळ्यार खंयचेय तातूंत बोट ना other than cultivating the devotion of the transcendental taste for the narrations of the supreme personality of God's pastimes. So एकच दोन आसा. So for us, if we first of all, we are all miserable, dukhalayam ashashvatam nityam anityam. So and we want to cross this. So we want to cross this ocean of material existence. And एकच ताजे उपाय आसा. There is no boat except cultivating devotion to the transcendental taste for narrating or for listening to the pastimes of the supreme personality of Godhead. म्हणजे संसार सिंधूम अति दुष्टनाम उत्तीर सो म्हळ्यार संसार हे मस्त डिफिकल्ट क्रॉस करच्याक जन्म मृत्यूची सायकल देखून भायर पडची मस्त कठीण नान्या प्लावो भागवत पुरुषोत्तमस्य म्हळ्यार खंयचेय बोट ना मात्र देवान देव नावाल घेवची सोडून खंयचेय बोट ना भागवत पुरुषोत्तमस्यांतू पुरुषोत्तमास्य आणि भगवंतालेची एकची वंचयताल आमकां ह्या संसारा दाखून भायर काडच्याक ही इज द ओनली वन हू कॅन सेव अस. आणि तागे लीला आणि कथा लीला कथा रास निवेशा निषेवानाम अंतरेन म्हळ्यार दोन्ही म्हळ्यार डिवोशनल सर्वीस दोन्ही म्हळ्यार डिवोशनल सर्वीस आमगेले आणि भगवंताल घेवचे पास्ट टायमाचे लीला कथा आयकुचे. सो कथा आयकून कीर्तन करचे मीन्स टू क्रॉस दिस ओशन. आणि लास्ट म्हळ्यार पुंश भावेद विविध दुःख दवर्दितस्य म्हळ्यार कोण मनीस दुःख मस्त मस्त दुःख असता गेल्यांतू तांकाची देवाल आराधना आणि तांगेलेची तांकाची देवाल पास्ट टाइम्स आयकलेले ना मस्त मस्त मनाक शांती मेळटा अँड फायनली दे विल रीच द लॉर्ड. सो तांकां मुक्ती मेळटा म्हणून. So with this, I will end this. The final what is to be told is that universe ashi shashwat na, it is not permanent. It is cyclic. It is goes into creation, maintenance, and destruction. एक time nahi, it is repeats itself again and again. आणि आम्ही कळले की इवन ब्रह्मा, सो ब्रह्मदेव is the creator and Brahma is also not eternal. म्हळ्यार ब्रह्मदेव he also has his lifetime which he has to end at one time. And the only person who is beyond time म्हणजे काल ताजी वैर आशिल्ली कोण, it is only Bhagavan. So Bhagavan Paramakrishna Satchidananda Vigraha. So we surrender to him. We should just listen to his pastimes. We should do our devotional service, and we should allow him to take over our life and take us back to him, back to Godhead. Hare Krishna.